Tech Audio. अच्छा भैया, अब आई सोनोटेक कंपनी के VCD के माध्यम से फिर हुआ सबके सेवा। हम विजेंद्र गिरी तपेश्वर चौहान जी के संग मुकाबला बा। ए बाबू तई तनी मुकाबला तनी दूसरी बात बा। इनका की पारी रसे रसे लाहे लाहे का देह पर फाइल मारे के बा। अच्छा भैया, हम विजेंद्र गिरियाम भोजपुरिया भाई लोगन के हार्दिक अभिनंदन नमस्कार बा। बस फिर हुआ सबके प्रेम स्नेह के थोड़ा गिरिया जी के तनी दरकार बा। लेकिन में तपेश्वर भाई के नया समाचार बा। बाबू कथा के पहले हई एगो गाना ले ली। कौन गाना बाजी? एक जानी अपना एक जाना से चौकट पर बैठल बड़ी बाँच द के कहली कि तारा तनको दानाई नहीं खेका। जैसे कि मर्दे में रारू के झगड़ा में भी मजा बा, राय में भी मजा बा। राय बा तो 63 आ बेराय बा तो 36। पागल कह राय बा तो 63 आ बेराय बा तो 36। मर्दे में रारू के जब बेराय हो जाला तो 36 हो जाला लो, आ जब राय रहला तो गर्दन में गर्दन सटा के छाती में छाती मिला के एके संगे 63 हो जाला लो। जैसे कितार के स्वर एगो गांव में मर्दे में रारू के झगड़ा हो गई। मर्द में रारू के बोला चली छूट गई। लेकिन दुआरिये पर मर्द में रारू बैठल हो, लेकिन केहू केहू से बोलत नहीं। एक दिन के बात है कि गांव में मछरी मारात रहे। अच्छा। मेहरारू देखलस जब मछरी तकलस कि आज यदि उनका सराय रही तो हमरो घर रोहू ले अते। तो मौगी मुँहे घुमा के कहते कि गांव भर के लोग मछरी मारेला तमाशा देखल जाला। तो मौगी कलस के रे तो बोलता रे तो इहो मुँह घुमा के कह रात भर के भूखाइल मरद कहीं मछरी मारे जाला। मौगी कलश की आह दादा बोला तारे तो कलश की तस्सी कहर पट्टांगल बा उतार के न खाला। मर्दा कलश की आह दादा बोला चली हो जाई का रे। तो यो मुँह घुमा के कहलस मर्दा की लमहर बस्सी कहर हमरा से भेटाला। तो मौगी फिर मुँह घुमा के कहते कि तो कौनो बहाने से तो घरवा में जाला जाए मुन कौन बाने से घरवा में जाई तो नयन से नयन मिल जाई, देहिया में देहिया सट जाई, फिर हमने के 30 वह मेहरारू कहतिया के सैया बड़ा उदास बड़ी कहतरी की पति जी दुआरी पर खड़ा बाड़ी। अरे कावना गलतिया के अरे देता बड़ा साजाए राजा जा हो। मेहरारू कहती है कि भाव देखबो तो देखो कैसे चौकट पर खड़ा बिया कहतिया कि कावना गलतिया के
अरे देता बड़ा साजा ये राजा आजा हो, ये राजा आजा हो, तहरा खाती खुला दरवाजा ये राजा आजा हो। मेहरारू ओठे ओठ लाली बाली, ओठे ओठे लाली बाली लागल हमरा गोतर में। काहे डहकाव तारो पियावा 76 में। मेहरारू कहलस के पिया ओठे ओठ लाली हमारा बाली बारे गोतर में। रतिया बिताव पिया जागी के 76 में। भोजन बता जा राजा भोगा भा लगा जाए राजा आजा हो। सुनतनी कि भोजन बता जा राजा अरे भोगवा लगा जाए राजा आजा हो, तहरा खाती खुला दरवा जाए राजा आजा। चलो ना तहरा खाती खुला दरवा जाए राजा आजा हो। आवा आवा भीतरी आवा। रतिया के सेजिया पर निदियो नया वेला। रतिया के सेजिया पर निदियो नया वेला। हाथ के कंगनावा सजन के बुलावेला। कीरी कीरी कैला ए सैया कहतरी है मेहरा सब कीरी कीरी कैला देह बात ताजा ए राजा आजा हो, खाजा ए राजा आजा हो, तहरा खाती खुला दरवा जाए राजा आजा हो।
मानी चाहे मत मानी। फोटो लेके सूती राजा चली ना, फोटो लेके सूती राजा दाबी अपना छाती में। प्रदेश चल जाए हमरा और फोटो लेके आखिर कोहिया लेते हैं रउआ, फोटो पर हम सौंपिए दादा। फोटो लेके दाबी सैया रोज अपना छाती में। नीदियो न आवे पियावा दिन यौरी राती में। अरे के सैया हमार बात मानी, जल्दी बजाई सैया आकी पिंड बाजाए राजा आजा हो। आवन आयो तमुड़ो तो बजा लो कि जल्दी बजा ली सैया, अरे आकी पिंड बाजाए राजा आजा हो। कहरा खाती खुला दरवाजा वे राजा आजा। कहरा खाती खुला दरवाजा ए राजा आजा हो। चलना कहरा खाती खुला दरवाजा ए राजा आजा हो। लेकिन विषय पर आ जाए भैया,